जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग आप सब्बो संगवारी मन ला वट सावित्री के बहुत बहुत शुभकामनाएं। और पूजा के लिए देखो मैं रेडी हो गई हूँ। गर्मी इतना ज़्यादा है ना संगवारी हो, हालत ख़राब हो गई। और आज मुहूर्त 11:30 बजे के आसपास है, तो वही तैयारी सब हो चुके हैं, बस थोड़ा सा टाइम है अभी। तो हमन सोचेन कि थोड़ा रील वगैरह शूट कर लेते हैं। रील आप मन इंस्टाग्राम में देखे बर मिलही, चैनल ला सब्सक्राइब नहीं करो, सब्सक्राइब कर लू। और आज के लिए तो लाइक बनथे ना माता सावित्री के ऊपर, है ना। तो चलो संगवारी हो, फिर पूजा के लिए चलते हैं। मम्मी और मैं दोनों जन जाबो, तैयार होवत हे। अब मैं तैयार हो गई हूँ, ये देख, बताहूँ कैसे। संगवारी हो, हो गए पूजा करे के समय, तो अभी हमन निकलत हन। देखो मम्मी भी तैयार हो गए, है ना। मैं तो 2 घंटा हो गए मोला तैयार होए, पूरा पसीना पूरा पसीना पसीना हो गए, पूरा मेकअप भी धोआ गए संगवारी हो। फिर भी कमेंट कर दू ना कैसा लगत हे तेला, है ना। तो चलो फिर चलते हैं अभी पूजा के लिए, थोड़ा दूर में जाना है। संगवारी हो, सबसे पहले what वृक्ष के पास आए के बाद गजरा लगाथन। और ये पत्ता ला 2 दिन पहले तोड़ के रख ले रही, तो ये देखो हमार गजरा तैयार। संगवारी हो, आ गेन हमन ह पूजा स्थान में। अभी वेट करत हन, अउ कुछ कुछ दीदी मन आही, आंटी मन, भाभी मन ह, तो ओखर बाद फिर पूजा स्टार्ट करबो, है ना। ये देखो। अउ ये बार ना मौसम थोड़ा ठीक ठाक है, छाँव है। पिछले बार तो एकदम ज़्यादा धूप हो गई रहिस हे, ये बार ठीक ठाक है, उतना नहीं लगत है। अउ हमन पंखा भी लाए हन, ये देखो। दू ठन पंखा धर के आए हन, ऐसे साथ में पंखा फेस के सामने ही से लगाबो पंखा ला, तहाँ एकदम मस्त हवा ही, है ना। तो यहाँ पर रख सकत हन सामने में। और कपड़ा पहना दे हमें what वृक्ष ला, फिर आगे के पूजा थोड़ा देर में स्टार्ट होने वाला है, तो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, यहाँ से हमन मन के पूजा स्टार्ट हो चुके हे। और कौन कौन संगवारी मन वट सावित्री के व्रत रहिथव, तेला कमेंट करके जरूर बताओ। और गर्मी तो मत पूछो, अभी इतना ज़्यादा गर्मी है, बाप रे, बहुत ज़्यादा गर्मी है। और पूजा विधि ल का बताऊँ संगवारी हो, हर कोई अपन अपन हिसाब से पूजा करथे। तो सबसे पहले यहाँ पे जल चढ़ाएन हमन ह what वृक्ष में, कपड़ा पहनाए के बाद जल चढ़ाएन, ओखर बाद फिर गौरी गणेश के पूजा, कलश के पूजा, ओखर बाद फिर what वृक्ष के पूजा, सत्यवान सावित्री जी के पूजा, ब्रह्मा विष्णु महेश जी के पूजा। आप मन तो सब कुछ जानते हो। ऐपन लगाना है, हाथा देना है, टीका लगाना है, फूल चढ़ाना है, जल चढ़ाना है, दूध, दही, शक्कर चढ़ाना है, चना चढ़ाना है। चना के बहुत ज़्यादा महत्व रहिथे, आप मन ला तो पता ही है, वट सावित्री के व्रत में चना के बहुत ज़्यादा महत्व रहिथे। चना खा के ही व्रत ला खोले जाथे, है ना। तो यहाँ पर सब कोई पूजा पाठ करत हन, और सबसे परिचय भी करा देथंव मैं आप मन ला। तो जो बीच में है ना, वो निन्नी दीदी हरे, मम्मी के मायके अउ ओखर मायके दोनों एक ही गांव हरे, सेम जगह रहिथे दोनों झन के मायके वाले मन ह, है ना। तो यहाँ पे मैं है ना, बेसन के जो बनाथे ना राहेर काढ़ी में, ओला नहीं बना के लेगे रहेंव मैं, ओखर जगह ना बरगदा बना रहेंव, गुलगुला बोलथे जेला, तो वो चीज़ ला बना के लेगे रहेंव मैं। तो वो सब चीज़ ला चढ़ाएंव, भोग लगाएंव। और साड़ी मैं हर साल मम्मी ल भी देथंव एक ठन, एक ठन महाराज जी के लिए, महाराजिन के लिए, मतलब महाराज जो भी चढ़थे वो महाराज ला ही जाथे, है ना। तो मैं हर साल मम्मी ल भी देथंव साड़ी, तो यहाँ पे साड़ी भी चढ़ाएंव, श्रृंगार भी चढ़ाएंव, जितना श्रृंगार के सामान लेगे रहेंव सब ला दे बर, ओला भी चढ़ाएंव। ओखर बाद फिर यहाँ पे सब कोई हमन ह एक एक करके चढ़ात रहेन, भोग लगाएन, पूजा पाठ करेन। और गर्मी के मारे हालत एकदम खराब होत रहिस हे। और ये बार थोड़ा मुहूर्त लेट से रहिस ना, 11:30, 11:45 बजे स्टार्ट होइस हे, तो और भी ज़्यादा गर्मी लगत रहिस हे। और फिलहाल तो मैं अभी वॉइस ओवर करत हूँ ना, तो यहाँ भी बहुत ज़्यादा गर्मी लगत हे। तो यहाँ पर देख सकत हो संगवारी हो, मैं ह जनेऊ पहनात हूँ भगवान जी ला, है ना। अब ये व्रत ना बहुत अच्छा लगथे, एकदम मस्त लगथे। मतलब ना, ये वाले व्रत मोला शादी से पहले ही बहुत अच्छा लगे। सब ला देखो ना, बरगद वृक्ष के परिक्रमा करथे, धागा बांधथे, ऐसे करके। जानत तो नहीं रहे वो टाइम कि ये सब चीज करथे, ऐसे ऐसे होथे करके ये व्रत ला रहे से, लेकिन ना बहुत खुशी होए देख के। तो यहाँ पे कंघी वंघी करत हन, तेल वेल लगात हन, दर्पण दिखात हन, सब चीज, मतलब जितना भी श्रृंगार के सामान लगे रहे ना, ओला सब चीज चढ़ाए हन। चूड़ी वगैरह सब पहना दे रहे हों वट वृक्ष ला, है ना। और माता सावित्री आप मन के जीवन में भी बहुत अपार कृपा बनाए रखे। आप मन भी हमेशा अखंड सौभाग्यवती रहो। तो यहाँ पे मैं नेल पेंट लगात हूँ और रिया बेबी पीछे से आत हे और आते ही देखना कैसे चुलबुल चुलबुल करही, है ना। और फिर लास्ट में परफ्यूम लगात हूँ। मोए मोए कहात हे, क्या हो गया? कुछ नहीं। क्या खा रही है? मैं? खवा। ये ना का करथे संगवारी हो, पता है, जब मैं स्टूडियो में रहिथों ना, तो बोले लग जथे। एकर पापा वॉइस ओवर करत रहिथे ना, तो कुछ नहीं बोले, एकदम चुपके से आही। मैं वॉइस ओवर करत रहिथों ना, तो एकदम बात करत करत आथे, है ना? कैसे? तो यहाँ पर हमन ह फेरी लगाने वाला हन, तो कुंवारी धागा से फेरी लगाएन, ओला हल्दी के लेप लगाएन, ओकर बाद फिर फेरी लगाएन। 51 परिक्रमा करेन संगवारी हो। आप मन बताहू, आप मन कितना बार परिक्रमा करथो तेला, है ना? अपन अपन स्वेच्छा अनुसार, श्रद्धा भक्ति अनुसार करे जाथे। 21, 51, 11, 108, है ना, जैसे ठीक लगे। तो यहाँ पर सब कोई फेरी लगात हन, ओकर बाद फिर गुड़, चना, मूंगफली, इलायची दाना, ओला भी लेके परिक्रमा करे जाथे। तो एकर बाद फिर हमन ह वही करने वाला हन, है ना। ज़्यादा पूजा पाठ के वीडियो शूट नहीं करे हों संगवारी हो, एकदम ज़्यादा भी वीडियो शूट हो जाथे ना, तो आप मन देखे बर बोर हो जाहू, एकदम कंझा जाहू है देखत ले। तेकर वजह से थोड़ा थोड़ा फुटेज लेन। ओकर बाद फिर यहाँ पर पढ़त हूँ मैं कथा, है ना। और धूप एकदम तेज हो गे रिहिस, हमन ला ना पूजा करके आवत ले 3 बज गे रिहिस हे, हाँ, बहुत लेट हो गे रिहिस हे। तो यहाँ पर कथा पढ़त हन और इतना सुंदर लगत रहिस ना, मस्त। वहाँ पेड़ के पास तो छाँव ही रहिस हे, लेकिन धूप गर्मी कहाँ जाही, बाहर में पूजा करबे तो आउटडोर में ना पूजा पाठ करे बर जाए बर बहुत दिक्कत हो जाथे गर्मी के दिन में। लेकिन जब माता सावित्री हा इतना कष्ट सह के यमराज से अपन पति के प्राण ला वापस लाए, तो हमन तो 3-4 घंटा के ही बस रहिथे, है ना, तो इतना तो कर ही सकथन आजकल के मन, कलयुग के पत्नी मन हा, है ना। तो यहाँ पर आरती वगैरह कर डलेन संगवारी हो, ओकर बाद फिर परिक्रमा करत हन। ओकर बाद फिर हमन ह यहाँ पे पंखा धुकत हन, है ना। पति परमेश्वर ही माने जाथे वट वृक्ष ल भी, तो वही समझ के पति परमेश्वर भी माने जाथे, माता सावित्री भी माने जाथे, ब्रह्मा विष्णु महेश जी के भी वास रहिथे, माता पार्वती के वास रहिथे, तो सब चीज़ पूरा श्रृंगार भी करना रहिथे। वाह, क्या हो गया? ये लड़की मेरे पास आती है ना, तो ऐसी करती है। फिर बारी आगे संगवारी हो सिंदूर भरे के, तो माता सावित्री से हमन अपन सुहाग लेथन। तो सबसे पहले तो बरगद वृक्ष में सिंदूर लगाना रहिथे। तो ए बार ना मैं ह मोर जो शादी के सिंघोलिया रहिस ना, ओमा के सिंदूर ला लेगे रहेंव, तो वहीं से फिर सिंदूर लगात हूँ। अब एकदम मस्त लगथे, पता है। तो यहाँ पर हमन सब कोई सिंदूर लगावत हन। देखो। मम्मी, अच्छा ना लग रहा है। अच्छा ना लग रहा है। क्यों? सिंदूर लगाई हो तो। क्यों? ऐसे ही लगाते हैं बेटा वट सावित्री में। और हाँ संगवारी हो, एक बात अउ बताए बर भुलात हँव मैं, बरगद वृक्ष के ना ओ दिन पत्ता नहीं तोड़ना चाहिए, ना फल तोड़ना चाहिए, ना फूल तोड़ना चाहिए। ओखर जो कोफल रहिथे ओला हमन 2-3 दिन पहले से ही तोड़ के रख ले रहेन, तो गजरा भी लगा रहेन। देखे हो आप मन, मम्मी और मैं, और जो ये है ना ओखर कोफल, ओला भी 2-3 दिन पहले से ही तोड़ के रख ले रहेन, है ना। और घर में भी है, हमारे यहाँ दो ठो लगे है पेड़, लेकिन वो छोटे हे करके मैं घर में नहीं करे हूँ। बोले जाथे कि पुराना वृक्ष से पूजा करबे ना तो ज़्यादा अच्छा होथे करके, ओकरे कारण मैं थोड़ा दूर में पूजा करे जाता हूँ। मेरा तो कभी चलता नहीं। संगवारी मन ला बोल ना, तो मेरा भी वीडियो देखा करो करके। मेरा भी वीडियो देखना। और लाइक कर देना और सब्सक्राइब कर देना। तो यहाँ पर मम्मी हा, मम्मी चॉकलेट दूंगी। हाथ पैर दबात हे, बरगद वृक्ष के गले मिलत रहेन सब कोई, है ना। कितना सुंदर दिख रहा है बाबू, देखते हो ना, कितना मस्त सजा दी ना बाबा को। वट बाबा। मम्मी, बड़ी एक पेड़ को हमने साड़ी पहना दिया, सिंदूर लगा दिया। तो उसी पेड़ की पूजा करते हैं ना। मैं तेरे को इसकी स्टोरी सुनाऊंगी, ठीक है? ठीक है। अब गाइस लोग भी सुन लिए। तो यहाँ पर सब कोई बारी बारी से सिंदूर लगाइस हे, भेंट लगिस हे, फिर प्रणाम करिस हे, है ना। अउ ज़्यादा ए बार आने वाला रहिस अउ बहुत झन ह पूजा पाठ करने के लिए, लेकिन नहीं आ पाइस। सब अपन अपन, कोई कोई घर में भी कर लिस, कोई अउ कहीं चल दिस, तो हमन सिर्फ पाँच से छः झन बस रहे हन, है ना। और भाभी मन भी रहिस, वो येलो साड़ी में हे, वो भी भाभी हरे। और इधर जो दो झन आए रहिस ना, ओमन भी वही दीदी के ही मोहल्ला के हरे। मैं तो पहली बार मिले, लेकिन अच्छा लगिस, साथ मिलजुल के पूजा पाठ करबे ना तो अच्छा ही लगथे, है ना। ओखर बाद फिर बारी आगे भेंट करे के, सबला सिंगार विंगार दे के। तो साड़ी वाड़ी मैं वहीं पास दे दे रहे हूँ मम्मी ला, सिंगार और साड़ी ला। ओखर बाद एक दूसरा ला सब, ज़्यादा नहीं तो सिंदूर, बिंदी और चूड़ी के दान करना चाहिए संगवारी हो। ज़्यादा तो नहीं बोल सकूँ मैं, अपन जितना रहिथे उतना दे सकत हो, लेकिन सिंदूर, बिंदी और चूड़ी के ज़्यादा महत्व रहिथे, तो वो तीन चीज़ ला जरूर, कोई भी व्रत रहिथो ना तो दान करे करो आप मन भी। अउ देखे हो आप मन तो पूरा विधि ला कैसे कैसे करेन तेला। अब मैं एकदम ना, मतलब हर कोई के अलग अलग तरीका रहिथे, कोई फल ला पहली चढ़ाथे तो कोई फूल ला पहली चढ़ाथे, ऐसे टाइप के ना हर कोई के अलग अलग तरीका रहिथे। तो अपन अपन तरीका से सब करथे, लेकिन पूजा वही रहिथे, है ना, तरीका अलग अलग रहिथे। गाइस, मेरे वीडियो को भी लाइक कर देना, उसके बाद मैं एक चॉकलेट भी दे दूंगी। तो यहाँ पर सिंदूर, टीका चूड़ी में और मांग में सब टीका लगा के फिर एक दूसरा ला सुहाग के समान हमन देत रहेन। ओखर बाद फिर व्रत खोलेन संगवारी हो। तो व्रत कैसे खोलथे बतात हूँ मैं। हम 11 ठोक छेना और एक कोपल बिना चबाए घुटकना रहिथे, तो शरबत बना के लेगे रहे नींबू पानी घर से ही बॉटल में। वो थोड़ा गरम हो गए रहिस, एकदम धूप में रखाए रहिस था, लेकिन ना शरबत में या फिर दही के खट्टा चीज से ही वोला अंदर करे जा सकत हे चना ल, काबर कि बिना चबाए कैसे अंदर होही, है ना। तो ये बहुत बड़े टास्क रहिथे वट सावित्री के दिन, लेकिन हो जथे, कोई दिक्कत नहीं होय, धीरे धीरे करके एक एक करके खाना रहिथे। और जो 12 गांठ के माला रहिथे ना, ओला भी एक दूसरा ल भी पहनाए जाथे कई कई झन मन, लेकिन हमन ना एक बार अपन अपन पति के हाथ से ही पहनेन घर आके। तो आगे आप मन ला देखे बर मिलही, है ना। तो ठीक है संगवारी हो, एंजॉय करो वीडियो, पसंद आए होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, है ना। कैसे मोर आवाज़ चिपकत आज गर्मी के मारे ना, एकदम बोले के हिम्मत नहीं होथे। सब्सक्राइब कर देना। वॉइस ओवर करे ला हूँ ना स्टूडियो में, तो बहुत ज़्यादा गर्मी लगत हे, एसी भी चालू नहीं होथे। और अभी बहुत ज़्यादा दिक्कत चलत संगवारी हो, आंधी तूफान आथे ना, तो एकदम टूटत फूटत हे, ब्लास्ट होत हे एकदम। हमर घर के भी पीवीसी मन फिर से निकल गए, तो बहुत ज़्यादा परेशान हन हमन ह। लेकिन कोई बात नहीं, ठीक हो जाही भगवान के कृपा से। ठीक है, तो चलो अपन वीडियो ला एंजॉय करो। फिर घर आके पति देव के भी पूजा पाठ करे हो, मम्मी भी करिस हे, लेकिन वो वाले है ना मम्मी के हा, आप मन ला रील में देखे बर मिलही इंस्टाग्राम में। तो ठीक है, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। मनाली वाले ब्लॉग अभी बाकी है, मोबाइल भी खराब हो गए रहिस हे, ओखर वजह से आगे के वीडियो नहीं डल पाए, तो डलही। लो बोलो। हेलो गाइस, मैं हूँ रिया। और प्लीज मेरे वीडियो को भी एक लाइक कर देना, उसके बाद मैं एक चॉकलेट भी दूंगी।